राम राम जी सारयां नै। तड़के ही तड़की, तारीख आज 15। माँ बेटा व्लॉग में आप सबका स्वागत है। उम्मीद करां भाई सारे ठीक होगे, हम भी भाई ठीक हाँ। और इब तम भी एक काम कर द्यो, आज मेरा बर्थडे है, मन्नै सारे विश कर द्यो। है रवि? रवि नै कर दी? हाँ। के? Happy birthday. हाँ। इब ये जावेंगे स्कूल में, हमारे बच्चा पार्टी। इन्हें नींद घणी आवे है, इब यो भी ना उठ रहा। बस जोया तो उठ के नून बैठी है। मयंक इब न्यू सोचे और सो लूँ थोड़ा हा। अर रवि भी सोचे है और सो लूँ थोड़ा हा। अर सोचूं मैं भी हूँ। इन्हें के कहूँ, बालकां नै रात नै तो आँख नी लागती। अर इब रोज न्यू कह के सोवां हैं कि रेस मारण चालांगे। चलो रे, मैं तो रोटी पोऊं भाई। चलो, आप अपने काम पर जुट जाओ सारे। फेर बे उठ के मैं आगी रसोई में। मन्नै छोले ये रह गए थे घालणे, मखा ल्या इन्नै घाल दूँ गैल की गैल। रोटी बनाणी थी मन्नै, बालक क्योंकि स्कूल का टाइम हो रहा था, स्कूल में जावेंगे। नवा देगी इतणै इसकी काकी रवि नै, अर मैं इतणै रसोई में रोटी बना दूँगी इनकी। वा नवा दिया करे है, वो मयंक तो नहा ले है, रवि ना नहाता। अर ये मैं ओट्स ल्या रही हूँ बे, बताइयो जिस भाण नै भी नॉलेज हो, ये क्यूकर खाणे सही होया करें, जरूर बताइयो मैसेजां में। वो बस छोले छोले घाले, राजमा रहगी, डिब्बा खाली ना था, एक आधा करणा पड़ेगा खाली, एक आधी एक्स्ट्रा चीज फालतू घल रही है, वो काढ़णी पड़ेगी। अर पाणी में, गरम पाणी में चून भेऊँ, ठंडे में ना भीजता मेरे पै इब्बे। यो सुबेरे सुबेरे जो दूध आया करे ना डोली में, इब तो हम 1.5 किलो लेवां हाँ, क्यों मैंने तो पीणा नी, मेरा तो बंद बता रखा है। मैं थोड़ा हा आधी गिलासी शाम शाम नै लिया करूँ, तो यो चाह बणती है नी, तो 1.5 किलो हमनै भतेरा। यो एक छोटा मग्गा भर के ज्यातै राख्या करूँ, कोई आ जा चाय पाणी बण जा, ना तो फेर यो शाम नै मैं लिया करूँ, बच जा जो। अर यो जो और दूध है, यो सिर्फ रवि नै नहा धो के रवि लगाया करे जोत तड़के की, मैं रवि पै रोज लगवाया करूँ। बालक है भाई, देखो, ऊँ तो कती एकला तो ला ना सकता, इसके हाथ हूथ जल ज्यां, पर ऊंचा है जोत का घणा, पर लगवाया करूँ इस पै अर फेर धर दिया करूँ जोत नै ऊपर, फेर मैं उस पर प्लेट पर लगा के ना, फेर धर दिया करूँ। गैल गैल मेरा तवा गर्म होण लाग रहा, मैं रोटी पोऊँ अर जोत लगा के दे दिया करे रवि सूर्य नै पाणी। तो भाई अगर बच्चा करे कुछ, सीखे, आदत इसी गेरे भाई बालक नै, फेर आदत पड़ी रहे, इसनै हरकत ना आवे ये काम करती आणा, तो यो कर ले है, मन्नै कोई दिक्कत ना लागती इसनै, इसमें ज्यादा खुश रहे यो। बाय बच्चों, रवि चल दिया स्कूल में। रवि, अरे हैप्पी बर्थडे तो सुबह बोल दिया था, कितनी बार बोलैगा? वॉश नहीं करे थे रोटी खा के, कुरला नहीं करया रोटी खा के। चलो, जय श्याम बाबा, बाय, राधे राधे। रवि जा लिए स्कूल में, फेर रोटी राटी तो बना दी मन्नै सारी तड़के आली, थोड़ा हा इब ये खाऊंगी। क्यों चाय तो मैं पीती कोनी, मेरी बंद है दवाई पचा चो इस मारे। तो मैं इब ये खाऊंगी, रोटी तो सारी बना दी, थोड़ी रुक के खाऊंगी, इतणै थोड़ा और काम कर ल्यां। फेर खा के ना वो अपने ड्राई फ्रूट सैं, मन्नै सोची मैं ये डिब्बे डब्बे स्पैंड घणे भूंडे हो रहे थे बे, अर इतना भूंडा घर होए पाछै ना फेर जी ना लागता। मन्नै सोची मैं इन्हें ना साफ कर लूँ। फेर ये मन्नै एक दो खाली करके ना तो वो सामान घाल्या जो खाली थे, अर ये उल्टे सारे भर के वो करके ना पूछ पाछ के ना तो ये मन्नै धर लिए थे। अर फेर ये मन्नै सारे पैक करे सुथरी ढाल। फेर सुमन बोली छोले भे दे, फेर मन्नै छोले भे दिए। आज शाम नै इनका प्रोग्राम था छोले बनाण का, तो चलो मखा छोले भे द्यांगे। तो ये तो सुबेरे ही भेणे होया करें, तो ज्यातै मन्नै सुबेरे ही भे दिए थे। शाम तै ये फूल कर एक नंबर के बढ़िया हो जाएंगे छोले। ये फेर याड़ै मन्नै दिए ढक। आगे ये जूठे कासण जोया ताईं देऊँ थी मैं बाहर, तेरी माँ नै दिया। अर म्हारै ना रह रहा था पाणी पीण का, मैं चाली फेर ठा के कैन पीण का पाणी लेण। तो मन्नै जितनी ठाली दिखी जाऊँ ना बे, मैं इतनी ठाली होती कोन्या। मैं तो वो कैमरा ओ करण की मारी बार बार इस मारे मेरा रह जा है थोड़ा, ना तो काम तो इतने हो जा घर में बहुत घणे। मैं तो वो मोटा मोटा दिखाऊँ, तो 2 दिन तो लागी हूँ मैं क्लियर व्लॉग बनाणे, काम केर कती डेली न्यू सोच ले सुबह तै शाम तक का ही व्लॉग हो जाए फेर तो। सब खेतां में तो ल्याणा पड़ेगा हमनै पाणी, और आज तो तमनै खेत भी लेकर ना फेर स्कूटी मैं चाल पड़ी थी अपने खेत में पाणी लेण। काम इतने हो ज्या बे, ऊँ लागी जा तमने अक भाई कुछ काम कोन्या, काम कोन्या, ना तो काम बहुत घणे हो ज्या हैं। फिर करके स्कूटी है स्टार्ट। पाणी भी तो हमने तो खेत में तो ल्याणा पड़े है, के गुण सा लोवे तो ल्याणा पड़े है। इब दूसरे खेत में तो ल्याऊंगी आज, क्योंकि उड़ै गए मन्नै घणे दिन हो गए थे। आज तमने क्यों, यो है बेबे अपणा दूसरा खेत, जड़ै तो हम पाणी ल्याया करें ना। आड़ै म्हारा 1.5 किल्ला है, अर आड़ै लागै म्हारै नहरी पाणी। यो देखो धाना है, इसमें देख कितना बुरा हाल हो रहा है। आड़े का दिखै है भाई, किते पाणी चालण का, किते राह गोंडा किमें हो भी गा, कितना भूंडा राह है। कती इसा भूंडा खराब रास्ता हो रहा है। मुश्किल तै दे नलका इतनी दूर है, मैं इतनी दूर आ रही हूँ। आड़े मेरे पायां पे इतने कांटे चाल गए और मेरे सूट की सारी कढ़ाई उधड़ गई इन कांट्यां में फंस फंस के न। इतना कसूता भूंडा राह था कती। ये देखो यार, मैं डाठा मारे कती। राह देखो कती ये तो भूंडा है। आड़े पूरा समाणा भरया है, किसे ना कटवा राखे, मेरे ख्याल तै कोई नहीं दिखता मन्नै तो काटता। ये कंपैन का भरोसा है, कंपैन काटेगी। इब तो सारे कंपैन चालण लाग गी असल तो। और यो देखो नलके पे माखी कितनी है, इतनी मोटी मोटी है। ये वे पाड़वा माल होया करे ना, वो पाड़वा माल है यो। मैं तो भरूँ तो जरूर थी, इतना भूंडा डर लागे था मन्नै तो। ये दे मुंह में बैठी थी, कती पाणी पीवे थी। इब इनने भी वो ना कर सकते, इतनी सारी हैं। ये मड़ी दिख कम है ना, तो थी तो नरी, जड़ा मन्नै कहन धरी ना, तीन चार तो उसके नीचे भी आ गई थी। पर के करूँ, मन्नै तो डरती डरती ना फिर भरे लिया, मखा देखी जाएगी, कदे खाए झाड़ मन्नै काट के नहीं, ये तो इतनी भूंडी होवे हैं। फिर कैन लेके आते है बेबे पाणी की, अर मन्नै रास्ते में दिख गया कोटा बंडता। फेर तो मैं धर के साइड दे ही अपनी कैन, अर मखा ल्या जोया वो ले जाऊँ कट्टे। अर आज दो बार बट्या करै आड़ै, एक बार तो गेहूँ अर वो बाजरा, अर एक बार तेल अर वो चीनी, दो बार लेण जाणा पड़े, क्यों भीड़ घणी हो जा है। जो दो गाम है गद्दी खेड़ी ताजा माजरा, तो बाटण में घणा ही राशन हो जावे, ज्या तो न्यू कहें तो दो बै देणा पड़े है। वो पाछे म्हारा डोरीमैन बैठ्या है, दिखता होगा तुमने, वो बैठ्या पाछे ने। मखा ले तो लागी लुगी कोटा भी लियाऊँ, और तीसरा दिन हो गया था बटती ने। जोया मेरी कैमरामैन थी। अबे टाइम हो रहा है शाम का, रोटी राटी आके बनाऊंगी। ओड़ पर ना हांड का आया करूँ एक बार, तो रोड रोड हांड आवां, थोड़ी रोटी हजम हो जाएंगी। जोया, तेरी मम्मी लेट आओगी ना आज? अर न्यू कती वारी आओगी? कहूँ थे, मयंक आया था, न्यू बोला, "आज तो मेरी माँ 7 बजे आओगी।" म्हारा डोरीमोन हो आया, देखो, उसका घर बना कल, उसका गा ढकले मुंह, कोई ना आजा खुले मुंह, के बात होगी? ठीक है बेबे, जोया बाय, हांड आऊँ। सब्जी देख लियो तो के बनाओगे, रोटी फिर मैं पो ल्यूंगी यहाँ पे। लगी है सड़क बनण म्हारी, देखियो कै दिन में बन जाएगी, काम चालू हो गया है। ये आगे ना, ये ऊंचा हाँ अपना टाइम पास करने। राम राम ताई। कैसी रैली बना रही है तू? तेरी बनाऊं सूं, माँ मेरी ताई भी ना मान रही, मैं तो जाऊंगा थी, या भी ना मानती। हैं? चल। माणस तो डटे डटे कैमरे ने देख के, ये कुत्ते और डट गए, आच्छे कूदते हांडते। मैं तो मखा ले वीडियो बनाइए, मेरा कैमरा देखते ये भी रुक गए। थारे भी घर के देख लेंगे के? हाँ, किस गैल जा रहा आज? तो भाई मैं आ ली थी हांड फिर के न, फेर मन्नै हाथ पां धो के न, अर जोत का टाइम हो रहा था, क्योंकि दिन छिपण लाग रहा था, लाग के रहा था, छिप ए लिया था। जा तो फिर मन्नै पहले तो जोत लगाई अर फिर अगरबत्ती लगाई। वे कई बार न्यू कहा घर में वो बांस ना बाल्या करें, तो वे तम बताइयो, देखो मन्नै तो इतनी नॉलेज है नी, तो फिर या अगरबत्ती बलेगी कित, लागेगी कित घर में? घर में ही नी लागेगी तो फिर जब मंदिर में लावां तो घर में लाण तै के दिक्कत है? और सब्जी सुमन ने छोंक दी थी, मेरे आण तै छोंकण लाग रही थी या। इसने बनाए थे आज आलू शिमला मिर्च। इसका काम होया करे शाम की सब्जी बनाण का, और मेरा होया करे शाम वाली रोटी बनाण का। फिर मैं बैठ गई अपना चून बेण, क्यों मेरा अंदाजा आया नहीं करता, क्यों कि घणा ही बेया करूँ मैं, रोज नरा बचा था, ज्यादा सुमन ने पूछूँ थी, मैं कितना बेऊँ, और पीसणा भी था क्योंकि थोड़ा ही रह गया था। सुमन बतावा थी मन्नै कितना बे ले अर कितना ना बे ले, क्योंकि तकरीबन दोनों टाइम की रोटी मैं ही बनाया करूँ, और सब्जी सब्जी सुमन का जिम्मा है, सब्जी सुमन बनाया करे। मन्नै ऊँ रोटी राटियां में कोई हरकत ना आया करे। फिर मैं तो लाग गई थी रोटी बनाण, अर जोया हो रही थी कैमरामैन। जोया ने बोली, "ल्या बनाऊंगी।" सुमन ने धमका धमकू का नहीं, इनती खवा दी थी पहला ये रोटी, ये धमका रखे थे, तम नाड़े तो उठणा नहीं। हाँ जी, ये टीवी वाले कमरे में जाण नहीं दिए। अर फिर हम बैठ गए कासणा पे। कासण देखो, म्हारे बान दिया कर, बान आले की ढाल म्हारा कासण भंडोल हो रही है कट्ठी। क्यों परिवार कई जने हो रहे हैं, तो सांझ का तो हम छह सात जने की रोटी बने, तो आप ही होने थे कासण ते इतने। मैं बोली सुमन ने, या मेरी दुरानी पकड़ रही है, न्यू बोली, "तू तो कति काली दिखे है।" मखा, "फिर न्यू न्यू सरक के देख ले, जिंगान तो थोड़ा हा भाई क्लियर दिखता हो।" या इसका ऐसा काम है, एक बार फोन पकड़ा दिया, मेरी बेटी उड़े खड़ी रहेगी लेकर, न्यू ना देखे खां किसा आवे किसा ना। फिर न्यू बोली, "हाँ, इब साफ दिख्या।" मखा, "ठीक सै, एक कासण और दिखा दे तो दाऊं मांजती के मने।" फिर मैं होगी छो में जोया पर, जोया देखे थी फोन, मेरी भी लाल पशु ही तावली ये जा लिया कर। मैं फिर जोया का सिर होगी कासण मांजती मांजती। बाकी जरूरी है, बालक आल करे ना, तो बालका तई डांटना भी जरूरी हो है। जब लाड करे हैं तो डांटना भी है। अर मैं घणे है लाड जितने करया करूँ, मैं करकरे भी इतने करया करूँ। अर सुमन के काम देख ल्यो, एक बे फोन ने क्यूकर करे है, एक बे क्यूकर करे है, बनावेगी या मेरी फिल्म वीडियो। सुमन ने कोई इंटरेस्ट नहीं होता इन चीज़ां में। फिर बे करके सारा दिन काम और लेकर राम का नाम, सीमा ने कर लिया अपना काम्बल पाधरा। अर इब सीमा सोएगी। जो नई बाण आओ, चैनल ने सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो और कमेंट कर दियो, और अपना प्यार सपोर्ट न्यू बनाए राखियो। और कमेंट में बताइयो वे आज का व्लॉग सारी बाणा ने किसा लाग्या। सोगी मैं ओढ़ के न, फिर मेरे याद आई कि लाइट तो चसती है छोड़ दी, फिर मेरा हंसी छूट गई, फिर मैंने उठ के लाइट चसाई। टाटा बाय बाय, राम राम।